बोले गजानंद स्वामी की जय हो। जय जय गणेश, जय जय गणेश, जय जय श्री गणेश। जय जय गणेश, जय जय गणेश, जय जय श्री गणेश। जय जय गणेश, जय जय गणेश, जय जय श्री गणेश। जय जय गणेश, जय जय गणेश, जय जय श्री गणेश। गणपति बप्पा मेरो काटो कलेश, जय हो गणेश, तेरी जय हो गणेश। गणपति बप्पा मेरो काटो कलेश, गणपति बप्पा मेरो काटो कलेश। जय हो गणेश, जय हो गणेश, जय हो गणेश, जय हो गणेश। गणपति बप्पा मेरो काटो कलेश, गणपति बप्पा मेरो काटो कलेश। जय हो गणेश, तेरी जय हो गणेश, जय हो गणेश, तेरी जय हो गणेश। माता जग पार्वती, पिता महादेवा, लड्डुवन के भोग लगे संत कर सेवा, लड्डुवन के भोग लगे संत कर सेवा, लड्डुवन के भोग लगे संत कर सेवा। माता जग पार्वती, पिता महादेवा, लड्डुवन के भोग लगे संत कर सेवा, लड्डुवन के भोग लगे संत कर सेवा, लड्डुवन के भोग लगे संत कर सेवा। बुद्धि के विधाता मेरो, हो, बुद्धि के विधाता मेरो काटो कलेश, बुद्धि के विधाता मेरो काटो कलेश। जय हो गणेश, तेरी जय हो गणेश, जय हो गणेश, तेरी जय हो गणेश। एक दंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूस के सवारी, मस्तक सिंदूर सोहे मूस के सवारी, मस्तक सिंदूर सोहे मूस के सवारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूस के सवारी, मस्तक सिंदूर सोहे मूस के सवारी। गौरी के लाला मेरो, गौरी के लाला मेरो काटो कलेश, गौरी के लाला मेरो काटो कलेश। जय हो गणेश, तेरी जय हो गणेश, जय हो गणेश, तेरी जय हो गणेश। गणपति बप्पा मेरो का तो कलेश, गणपति बप्पा मेरो का तो कलेश। जय हो गणेश, तेरी जय हो गणेश, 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 जय हो गणेश, तेरी जय हो गणेश। जय हो गणेश, तेरी जय हो गणेश। बोले लंबोदर स्वामी की जय। श्री राम। हरि ओम। श्री राधे। जय जय श्री राम। प्रेम से बोले राजा रामचंद्र भगवान की जय। नित्यं शुद्धं निराभासं निराकार निरञ्जनम्। नित्यं बोधं चिदानन्दं गुरुर्ब्रह्मा नमाम्यहम्। गजानन्द आनन्द करो, हृदय करो सुप्रकाश। अपने ही जन मोहि जानिए, नहीं दूजे की आस। अहंकार शिव बुद्धि अज चित शशि महा। मनुज बास सचराचर रूप राम भगवान। हरि ओम। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। बोले लंबोदर महाराज की जय। पवन सुत हनुमान की जय। श्रीमद् गोस्वामी तुलसीदास की जय। ग्राम मंजरही के समस्त देवी देवता, माटी महतारी, शीतला माता की जय। बोल चंडी मैया की जय। प्रेम से बोलो जगन्नाथ भगवान की जय। उपस्थित मानस के मनमक सज्जनों, श्रद्धा और भक्ति शांति स्वरूपणी समस्त मातागण, भक्त विभीषण, भैया भरत स्वरूप समस्त बंधु बांधव जन, भागीरथी जैसन अविरल मानस के गंगा ला प्रवाहित करइया आयोजक समितिगण, प्रातः स्मरणीय पूज्यपाद मानस शिरोमणि छोटे भाई उद्घोषक परम श्रद्धेय श्री राजू तांडी जी, ए गांव के बुजुर्ग सियान मन, ज्ञानी सुजान पंडित विद्वान मन, यहाँ उपस्थित सरपंच प्रतिनिधि बड़े भैया श्री जनक नायक जी, आप जम्मो के परम पवित्र पावन चरण म मंचस्थ मानस परिवार ग्राम खलना, जिला नोआपाड़ा, उड़ीसा के सबो लइका मन के डहार ले सादर प्रणाम प्रसिद्ध हे, ले स्वीकार करो। और पार ब्रह्म परमात्मा जगत नियंता भगवान राम के चरित्र ला अपन त्रुटिपूर्ण बोली के माध्यम ले आप सबके बीच परोसे के प्रयास करत हन। एमा कोनो किसम के त्रुटि हो जाही वाक्य शैया म, संगीत शैली म, एला समासे के प्रयास करो। तो आवन, परम सौभाग्य की बात है, भगवान गणेश जी के चलते चलते रामचरित मानस के आयोजन आपके ग्राम मंजरही में एक दिवसीय, जेमा हमन अंतिम मंडली हरन, आखिरी, हमर बाद अउ कोनो मंडली नइ हे, जाने दाई। त रामचरित मानस के जोन आयोजन करे हो, आह्वनीय वंदना के साथ में, ओकर बाद विसर्जन भी होना है। त विसर्जन तक कोन कोन जागहू? चलो हाथ ऊंचा करो। एके झन जागही बस, सब जागहू। अब आधा बीच में छोड़ के कोन कोन भागहू, तहू मन हाथ टेको। मतलब कोई नहीं भागो, कोई बात नहीं। चलो आओ, ये उसलती बाजार में पर्रा के मार ताय। अब अइसने बेरा में, अइसने बखत में, ये ह नींद परे के बेरा हे, सूते के बेरा हे, तेमे राम कथा सुनत परम सौभाग्यशाली हो आप सब। और सही बात हे, मनुष्य जन्म पा जाना, ये भाग्य की बात हे। अब मनुष्य जन्म में राम कथा सुन लेना सौभाग्य की बात हे। अब आधी रात के बेला में बैठ के निंद्रा देवी ला त्याग के, जाग के जो राम कथा सुने, वो परम सौभाग्य की बात हे, परम सौभाग्य की बात हे। आज परम सौभाग्यशाली हो आप जम्मो, जिन मन राम कथा सुने बर यहाँ बैठे हो। तवन राम कथा के अंतिम पड़ाव म रामचरित मानस के छठवां सोपान लंका कांड, जिहाँ बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज दोहा क्रमांक 15 के का, हमर राजू भाई संकेत करत रहिन हे, 15 के का इही में चर्चा करना हे, इसी के, जहाँ बाबा तुलसीदास जी के लेखनी किहिन, अहंकार शिव बुद्धि अज चित शशि महान, मनुज बास सचराचर रूप राम भगवान। गोस्वामी जी महाराज रामचरित मानस में कइयो बार भगवान शब्द से संबोधित परमपिता परमात्मा राम ला करिन हे, लेकिन आज एक अइसन हे, दुश्मन के घर से कोनो भगवान के शब्द आ जाए। जाने राजू भाई, ये बात ला गोस्वामी जी महाराज लिखे, पर काकर मुंह से सुन के लिखे? मंदोदरी, माता मंदोदरी के मुंह से सुन के लिखे। माता मंदोदरी कोन हे? रावण के पटरानी हे, रावण के धर्म पत्नी हे। ते रावण कहाथे कि राम हा एक साधारण मनुष्य हे, एक नर हरे। अरे, वो अयोध्या के राजा बने के लायक नहीं रिहिसे, जेला ओकर पिता ह निकाल दिस घर ले। ओला कतको झन मन भगवान, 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 भगवान अइसे कथे। भगवान वइसने थोड़े होथे ना। तब ओकरे घर में राजा रावण के धर्म पत्नी, राजा रावण के समीप में भगवान कहिके संबोधित करे कोन ला? राम ला। गोस्वामी जी महाराज किहिस, मनुज बास सचराचर रूप राम भगवान। ये राम हा भगवान। कहे के भाव हवे कि दुश्मन के घर में कोई अगला पार्टी ला भगवान समझ ले, तो बैर वहीं समाप्त हो जाना चाहिए। लेकिन रावण के भेजा म नहीं बैठिस, रावण के दिमाग में नहीं बैठिस। रामचरित मानस में 14 व्यक्ति 17 बार ले समझेन, तेमा चार बार माता मंदोदरी अपन पति ला समझाइसे, रावण ला समझाइसे। अउ रावण ला समझाए हे तो सबसे पहले माता मंदोदरी हा शील के, भगवान राम में जो शील हे, भगवान राम में जो बल हे, भगवान राम के स्वरूप के बारे में अउ भगवान राम के स्वभाव के बारे में, ये चार प्रकार के रास्ता बना के माता मंदोदरी हा भगवान ला समझाना चाहिस। तो अभी जो पावन प्रसंग आपके बीच रखे बर जात हों, ये बल के हरे, ये बल के हरे कि राम में बल कतेक हे। लंकाधिपति राजा रावण ला समझाए माता मंदोदरी ह। अब हर नारी के धर्म होथे, जतका यहाँ दाई मन बैठे हो, के पति अउ पत्नी के जीवन ह, दाम्पत्य जीवन ह विश्वास के हरे। विश्वास नहीं टूटना चाहिए। विश्वास ह एक अइसन धागा हे, प्रेम अइसन धागा हे, जेमा टूट जाथे तो गांठ पड़ जाथे, जतको जोड़बे ना तो वो गांठ ह रही जाथे। एकर सेती विश्वास के रिश्ता ला निभाए बर माता मंदोदरी ह किहिस कि स्वामी, आप सही रहो, आप यथावत रहो, त मोर अहिवात, मतलब मोर सुहाग ह अचल रहे, मोर सुहाग हम आपके रहते तक के बढ़िया रहे। अब जेन मार्ग में, जेन रास्ता में आप चलत हो, वो रास्ता ह गलत रास्ता हे, खराब रास्ता हे। ए रास्ता ला त्याग देतेव, ए रास्ता ला छोड़ देतेव। माता मंदोदरी ह समझाए, हर पत्नी अपन पति ला सही रास्ता में चले, अइसे देखथे कि यहाँ कोन जतका बइठे हो, तेमे के कोनो एको झन कथस का, कस जी ते एकाक दिन शराब पी के कइसे लोट-बोट होके नइ आस, अइसे कथो पति ला? कोनो ल बढ़िया नइ लागे, कोनो ल अच्छा नइ लागे कि मोर पति ह सोझ रद्दा में आए, सोझ रद्दा में जाए। अब मोर पति ह सुख में रहय, एकरे सेती नारी ह अपन जीवन में जो भी व्रत करथे, अभी-अभी मतलब बिल्कुल नजदीक गुजरे तीजा के व्रत। तीजा के व्रत दाई मन ह, बहिनी मन ह, जतका रथें, काकर बर रथें? कइसे दाई? तीजा नइ रेहेव कोई इहाँ? रेहेव नहीं तीजा? रेहेव? काकर बर रेहेव? तुमन नइ गोठियाव, महूं नइ गोठियाव। यही तो बात हे। राजू भाई, एक शायर का किहिस, प्यास लगती है तो पनघट की याद आती है, और लाज लगती है तो घूंघट की याद आती है। त घूंघट के सहारा लेव ना, ओकर तो बाँचेच हे वो कड़ी। अभी ले का बजात हो, याद आती है। उम्र ढलती है तो फिर मरघट की याद आती है। तो आप जम्मो यदि जेन तीजा के व्रत ला आप रेहेव तो पति बर रेहेव, पति के आयु ह लंबा होय, तो काबर आप चाहत हो कि पति के आयु ह लंबा होय, अइसे कहिके? एके ठिन बूता हे, पति हमर सही सलामत रही तो हमर पूरा सिंगार ह बने रही। ठीक है, नारी के जीवन में पति के श्रेय, जब तक पति नहीं रही तो नारी के जीवन अधूरा सा हो जाथे। त एकर सेती माता मंदोदरी अपन पति ला समझाए के प्रयास करथे। अब रामचरित मानस में तीन झन नारी अपन अपन पति ल समझाइन। दू झन हा, देखो, बड़ा गहरीला से समझाइस। अब एक झन हा अपन स्वार्थ के लिए समझाइस। अब देखन कि माता मंदोदरी हा अपन पति रावण ला समझाइस, अउ माता तारा अपन पति बाली ला समझाइस। दोनों बपरा मन चले गे। माँ अम्बा कैकेयी ह स्वार्थी बन के अपन पति दशरथ ला, दशरथ वचन से फिरत रहिस ते जगह म समझाइस, ओहू चले गे। रामचरित मानस के विचित्र घटना हे। महाराज दशरथ अपन पत्नी के बात मानिस तो मर गे। अब बाली अउ रावण अपन पत्नी के बात नहीं मानिन, तेकर सेती मर गे। अब क्या किया जाए, पत्नी के बात को माने या ना माने? यही समय हरे, यही पर विवेचन करना है। तो वो समय, काल, देश, परिस्थिति ला देख के माता मंदोदरी अपन पति रावण ला कहिस, अहंकार शिव, जेकर बारे में ते आप अपन बल कि मोर पास में, मतलब, 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, मोर अतेक बड़ परिवार हे, मोर बारी डहार के जो बाउंड्री हवे, पर्दा हवे, वो सोना के हे। लंका ला चारों ओर 100 योजन समुद्र घेरे हे, जेकर ते अहंकार करत हस। वो अहंकार कुछ नहीं हे, वो बल कुछ नहीं हे, ये बिल्कुल तुच्छ बल हे, जेकर अहंकार शिव हे। अउ शिव कइसना हवे? भगवान शिव के एक और नाम हे महाकाल। अब देखो, ये संसार में काल से बढ़ के कोनो अउ हे? काल से तोर मान लो के लिए कोनो बूता बाँचे, काकरो करजा खाए हस, अउ अचानक काल ह आगे तोला ले बर आए हों, अइसे कहिके पूछी डारिस, अउ तें कबे के रा भई मैं फलाना बूता ल मैं बचा डारे हों, वो बूता ल कर देन दे, या तो मैं फलाना कर करजा लेके आने हों, वो करजा ल छूटन दे, ओकर बाद तें मोला लेगबे तो ले, मना नहीं करत, के मान जाही का? जिंदगी, किस्मत दोबारा मौका नहीं देता, दुनिया वाले अनजानों को पनाह नहीं देता, और मौत किसी से रिश्वत नहीं लेता, मौत किसी से रिश्वत नहीं लेता। ये काल के गति हरे। काल कभू मतलब काकरो बोले ले, काकरो कहे ले रुके नहीं, लेकिन काल से बड़े जोन महाकाल हे, भगवान शिव जी हे। तो माता मंदोदरी कहना ये चाहे, आप कौन सा बल के आप अहंकार करथो, कौन सा बल के घमंड करथो, ओकर बल ला आप देखो, जे स्वयं महाकाल ओकर अहंकार हे। अब इही चर्चा ला आगे बढ़ाए के प्रयास करबो। एक छोटे से भजन सुन ले, प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान की जय। बोले राजा रामचंद्र की जय। बोले भूत भावन भोलेनाथ की जय। डोंगरी के तीरे तीर हाँ हो, डोंगरी के तीरे तीर हाँ, हल जोतेंव महादेव, डोंगरी के तीरे तीर हाँ, हल जोतेंव महादेव, डोंगरी के तीरे तीर हाँ। डोंगरी के तीरे तीर हाँ, ओ, डोंगरी के तीरे तीर हाँ, हल जोतेंव महादेव, डोंगरी के तीरे तीर हाँ, हल जोतेंव महादेव, डोंगरी के तीरे तीर हाँ। डोंगरी के तीरे तीर हाँ, हो, डोंगरी के तीरे तीर हाँ, हल जोतेंव महादेव, डोंगरी के तीरे तीर हाँ, हल जोतेंव महादेव, डोंगरी के तीरे तीर हाँ। यह काहेन के तोर नांगर बने, काहेन के तोर जुड़ा, काहेन के तोर नांगर बने, काहेन के तोर जुड़ा, काहेन के तोर जुड़ा महादेव, काहेन के तोर जुड़ा, काहेन के तोर नांगर बने, काहेन के तोर जुड़ा। यह काहेन के तोर नांगर बने, काहेन के तोर जुड़ा, काहेन के तोर नांगर बने, काहेन के तोर जुड़ा, काहेन के तोर जुड़ा महादेव, काहेन के तोर जुड़ा, काहेन के तोर नांगर बने, काहेन के तोर जुड़ा। यह काहेन के तोर बइला फंदे हे। ओ, काहेन के तोर बइला फंदे हे, डोंगरी के तीरे तीर हाँ, हल जोतेंव महादेव, डोंगरी के तीरे तीर हाँ, हल जोतेंव महादेव, डोंगरी के तीरे तीर हाँ। तोर नांगर बने, जुड़ा महामंडल जुड़ा। जुड़ा महामंडल जुड़ा महादेव, जुड़ा महामंडल जुड़ा। अजगर के तोर नांगर बने, जुड़ा महामंडल जुड़ा। यहो अजगर के तोर नांगर बने, जुड़ा महामंडल जुड़ा। अजगर के तोर नांगर बने, जुड़ा महामंडल जुड़ा। जुड़ा महामंडल जुड़ा महादेव, जुड़ा महामंडल जुड़ा। अजगर के तोर नांगर बने, जुड़ा महामंडल जुड़ा। यहो शेष नाग के बइला फंदे हे। ओ, शेष नाग के बइला फंदे हे, डोंगरी के तीरे तीर, हाँ। हल जोतेंव महादेव, डोंगरी के तीरे तीर, हाँ। हल जोतेंव महादेव, डोंगरी के तीरे तीर, हाँ। डोंगरी के तीरे तीर, हाँ। ओ, डोंगरी के तीरे तीर, हाँ। हल जोतेंव महादेव, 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 डोंगरी के तीरे तीर, हाँ। बोले भूत भावन भोलेनाथ की जय। मानस के संत वृंद संतों, आवो, ज्यादा नहीं गोठियाव, बस के दुए चारे शब्द, मतलब अहंकारेच के चर्चा करहूँ, ये प्रसंग के मतलब ये दोहा के चर्चा करहूँ तो बने टाइम लग जाही। एकर सेती अब भगवान राम के जोन बल हे, वो बल के दृश्य ला रावण ला माता मंदोदरी ह समझाना चाहिस, तो रावण के जीवन में अहंकार कुट कुट के भरे रहिस। जैसे माँ सबरी के जीवन में भक्ति कुट कुट के भरे रहिसे, वैसना एक रावण के जीवन में अहंकार कुट कुट के भरे रहे। तो रावण माने नहीं, मोर 1 लाख बेटा हे, 1.25 लाख नाती हे, मानो लंका के चारों ओर 100-100 योजन के समुद्र घेरे हुए, कोन माई के लाल हे तो लंका म आके देखे। अरे मैं रेंगथों तो धरती डोलथे, मैं हाँसथों तो गर्भ के बच्चा फिसल जाथे, चलत दसानन डोलत अवनी। रावण अइसने कहय, माता मंदोदरी किहिस, सुन, आपके बल कइसना बल हे, कइसना ताकत हे। भगवान राम के एक छोटे से बेंदरा, वानर भी नहीं किहिस माता मंदोदरी ह, भगवान राम के एक छोटे से बेंदरा ह बिना मलगी के, बिना पुल के, बिना जहाज के 100 योजन समुद्र ल लांघ के आगे। ये भगवान राम नहीं आए हे, भगवान राम के एक छोटे से बेंदरा ह लंका में, भारत ले लंका में 100 योजन समुद्र ल पार करके आगे। अब ते कइसन बलवान अस, लंका ले ते 100 योजन समुद्र ल विमान में चढ़ के गे, अउ भारत में जब गे, भारत में जाके सीता के चोरी करे बर तोला होइस, तब राम के छोटे भाई लक्ष्मण अइसने लकीर खींचे रहिस, ते लकीर ल पार करे के क्षमता नहीं रखे, अपने आप ल बलवान कथस। धिक्कार हे तोर बल में, किहिस। रावण लाल आंखी करके गुर्री गुर्री देखे माता मंदोदरी ला। माता मंदोदरी फिर किहिस, अउ बताओ, पूरे परिवार जतका तोर 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती कहाथस, ओकर संग में सहचर ये लंका के प्रजा, मंत्रीगण सब मिलके एक ठन बेंदरा ला बांधना चाहो, वो बेंदरा नहीं बंधइस। अउ जेन समुद्र के तोला घमंड हवे, वो समुद्र ला 3 दिन में भगवान राम ह बांध दिस। वही तो कहत हस। एक बात और सुन, बेंदरा ला मारना चाहे, अरे नहीं, पशु के ममता हा पूंछ में हे, ओकर पूछी ल जलाना देन, तो ओकर पूछी ल जलाना चाहे, लंका के सारी कपड़ा, सारी तेल, सारी घीव सिरा गे, रहान नगर बसन घृत तेला, सबो सिरा गे, बेंदरा के पूछी नी जलिस, लेकिन जेन लंका के तोला अभिमान हे, वो लंका जल गे। एक शायर बहुत बढ़िया बात बोलिस कि सिंधु तरे उनके बनरा, तुम पे धनु रेख गई न तरी। बानर बांधत वो न बंधे, बारिद बांध के वो बाट करी। श्री रघुनाथ प्रताप की बात तुम्हें दस कंठ न जान परी। श्री रघुनाथ प्रताप की बात तुम्हें दस कंठ न जान परी। तेल न तूल न पुंछ जरी, न जरी जराए गढ़ लंक जरी, न जरी गड़ाए लंक जरी। ये लंका ह जल के राख होगे, लेकिन बेंदरा के पूछी नहीं जरिस। अब अपने आप में ते अहंकार करथस, शर्म आना चाहिए तोला। धिक्कार हे अइसना पौरुष, अइसना बलरा। अब भगवान राम के अहंकार का हे? शिव जेकर कभू नाश नहीं होय, जेन काल के काल महाकाल हे। आज तक हर जीव ला काल खाथे, लेकिन महाकाल ला आज तक कोनो नहीं खा सकिस। तेन ओकर अहंकार हे, बुद्धि अज। अज मतलब ब्रह्मा। ब्रह्मा ओकर बुद्धि हे। अब एक ब्रह्मा के बनाए तिही हरस, ब्रह्मा के बनाए ते माटी के पुतला हरस। ओ हनुमान जी महाराज जब आए रहिस तब किहिस का तोला, जब ओकर परिचय पूछे तब ओकर परिचय कैसे दिस? जाके बल लव लेस ते जितेहु चराचर झारी, जाके बल लव लेस ते जितेहु चराचर झारी, तास दूत मैं जा करी, हरि आनेहु प्रिय नारी। हनुमान अपन परिचय ल दिस कि जाके मतलब लेस मात्र, किंचित मात्र बल ल पाके आप तीनों लोक 14 भुवन ल जीत के आप अपने साम्राज्य चलात हो। रावण अपने आप में तीनों लोक 14 ब्रह्मांड ल जीत के एक साम्राज्य बना डारिस, साम्राज्य गठन कर डारिस कि मैं संसार के मालिक हरों। रावण के ये भाव रहिस हे। त हनुमान जी महाराज कहिस कि जेकर लेस मात्र, किंचित मात्र बल ल पाए हस, पूरा आधा बल ल भी पा जाते त को जनी का होतिस। लेकिन वो पूरा संपूर्ण बल के साथ हे, तब तोर का होही ते विचार कर ले। जेला हनुमान जी महाराज स्वयं बोले रहिस हे, उही मतलब सृष्टि के रचिता ब्रह्मा जी के, मतलब ते सृष्टि में एक तहूँ हरस। कोन बनाए हे तोला? ब्रह्मा बनाए। यहाँ जतका चींटी से लेकर के हाथी तक के जतिक जीवधारी हावे, सब ला ब्रह्मा ही बनाए हे। अब ब्रह्मा ल कोन बनाए हे? थोड़ा विचार करके देखो, ब्रह्मा ल कोन बनाए हे? अब ब्रह्मा कहाँ ले जन्म लेके आए हे? नहीं जानो। ब्रह्मा कमल फूल में निकले हे। वो कमल फूल कहाँ निकले हे? ब्रह्मा स्वयं पता लगाए बर गिस कि मैं कहाँ ले आए हूँ। वो कमल फूल के वो डंडी ला धरे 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 जब गिस, त भगवान विष्णु के नाभि में प्रवेश करिस। भगवान विष्णु के नाभि में प्रवेश करिस तो अखिल ब्रह्मांड के नायक भगवान के पेट के अंदर में सारी दृश्य ला देखिस। संसार में जो चीज ब्रह्मा देखत हे, वो सारी चीज वहाँ मतलब ओकर पेट में भराए हे। अउ वहू ओहिचे हावे। ब्रह्मा जी महाराज विचार करिस के ये हा बहिर में देखेंव तो यहू हे, अउ बहिर में जतका सामान हे तहू यहू भीतर में, मैं भीतर में हूँ धन बाहर में हूँ। ब्रह्मा दिमाग लगाए लगिस। तब ब्रह्मा जी महाराज ला भगवान श्री हरि नारायण कहिस कि ब्रह्मा, ज्यादा बुद्धि मत लगा, एला जाने बर बहुत बुद्धि चाहिए तोला। अब तोर जतका बुद्धि आवे वो बुद्धि पर्याप्त नहीं है। कि जेन चीज ला ते जानना चाहत हस, ओला जाने में पर्याप्त नहीं है। तो ब्रह्मा जी महाराज हाथ जोड़ के विनय करिस कि महाराज, मोला ऐसे बुद्धिमान बनाओ, जेमा मतलब मैं ये सारी दृश्य ला जान डारों। तो भगवान श्री हरि नारायण किहिस, तब मैं तोला बुद्धिमान बना सकथों कि मैं जेन कहूँ तेन बुता ल करबे तब। ब्रह्मा जी महाराज स्वीकार करिस, तो बुद्धि के देवता ब्रह्मा जी ला भगवान श्री हरि नारायण बनइस। भगवान विष्णु बुद्धि के देवता बनइस। अपन के बुद्धि ल ब्रह्मा ल दे दिस, ब्रह्मा ल किहिस कि संसार के सृष्टि करबे, कर्म अनुसार सब ल शरीर व्यवस्था करबे। जैसे शिशु मंदिर के अलग ड्रेस हे, काय प्राइमरी स्कूल के अलग ड्रेस हे, मिडिल स्कूल के अलग ड्रेस हे, हाई स्कूल के अलग ड्रेस हे, कॉलेज के अलग ड्रेस हे। ओइसने कर्म अनुसार से जइसने जइसने होही तो ओइसने ओइसने ड्रेस पहनात जाबे, ओइसने व्यवस्था करबे। तो बुद्धि के देवता ब्रह्मा, तो माता मंदोदरी रावण ल कहना चाहिस कि स्वामी, आप अपन बुद्धि लगात, अपन ज्ञान लगात कि साधारण मनुष्य कथोला। ये तुम्हर बुद्धि ह, ओला जाने के मतलब वो ताकत नहीं है। ओला जाने के यदि प्रयास करही तो ये बुद्धि तुम्हर फ्यूज हो जाही। ये बुद्धि ह फ्यूज हो जाही, शॉर्ट हो जाही, काम नहीं दे। ये सेट हे ते अपसेट हो जाही। एला जाने बर अतके बुद्धि ह काम नहीं होय। स्वयं ब्रह्मा जी महाराज ह, तो आपके बनाने वाला ब्रह्मा जी महाराज जान नहीं सकिस। जेला ईश्वर के बुद्धि प्राप्त होइस, बुद्धि के देवता बनाए गिस, तब कहीं जाके ब्रह्मा जी महाराज ईश्वर ला जान सकिस। वो ईश्वर के बुद्धि स्वयं ब्रह्मा। अज, बुद्धि अज, चित शशि महान। चित, देखो, जीवन में मन, बुद्धि, चित और ये अहंकार, चार प्रवृत्ति हमर जीवन में हवे। हर मनुष्य के जीवन में ये चार प्रवृत्ति हे। तो मन, बुद्धि अउ अहंकार, ये तीनों ला हमन भली भांति से पहचान डारथन, जान डारथन, लेकिन चित के बात, चित कहाँ हे? चित में वो शक्ति हे जो कि मतलब भविष्य में, मतलब आज से लेकर हमन के बार ए संसार में जन्म लेके आ गे, आज से लेकर आज मनुष्य योनि में हमन आएन, हो सकथे एकर पहिली कते योनि में हमन रहेन, कौन सा ड्रेस लगाए रहिस ब्रह्मा जी महाराज हमर ऊपर, ये आत्मा कौन सा शरीर लेके जन्म लेके आ रहिस हे, अउ वो शरीर में का का कर्म करे हे, वो सारी कर्म के संग्रह करके ब्रह्मा जी महाराज वो चित में डालथे। वो चित हरे, वो चित का हे नाभि। नाभि एक अमृत हे, तो वहां चित वो संग्रह करके रखे पूर्व जन्म के जो कथा ला, पूर्व जन्म के कर्म ला, ओकरे अनुसार से मतलब यमराज ह हमन ला दंड और सौभाग्य पुरस्कार, दंड या पुरस्कार देथे। त ए चित हरे, तो चित कोन हे? शशि। शशि मतलब चंद्रमा। चंद्रमा में जैसे कह ले कि हर दिन के चंद्रमा ला माता मंदोदरी नहीं बोले हे, हर दिन के चंद्रमा ला नहीं बोले। काबर, कते दिन के चंद्रमा ला बोलिस? शारद पूर्णिमा के। शारद ताप शशि अपहरही। शारद पूर्णिमा के चंद्रमा ला माता मंदोदरी कहिस कि शारद पूर्णिमा में जब चंद्रमा जो पूर्ण रूप से आ जाथे, चंद्रमा ह पूर्ण हो जाथे, उही दिन अमृत के वर्षा चंद्रमा के द्वारा होथे। तो ये चंद्रमा जोन हवे, वो चित हरे, तो संग्रह, संसार ला कैसे चलाना है, संसार ला कैसे बचाना है, एकर संग्रह जो करे हे, धरती के गुरुतत्व शक्ति, वो चित चंद्रमा हरे। चंद्रमा इतना दूरी में है, सूर्य से ऊपर में है चंद्रमा, चंद्रलोक सूर्यलोक से ऊपर है, फिर भी आज हमन ला ये धरती ला प्रकाशवान कर देथे। त वो चंद्रमा जोन हवे चित के बराबर है, ओकर चित हरे स्वामी, आप ओकर से पंगा मत ले। त रावण का किहिस, गब्बर सिंह ने ये कहा गया, जो डर गया सो मर गया। मैं डरने वाला में से नहीं हूँ। माता मंदोदरी अतेक समझाइस, लेकिन रावण के भेजा में नहीं बैठिस। माता मंदोदरी लास्ट में कहिस कि मनुज बास सचराचर रूप राम भगवान। आवो एक छोटे से भजन सुनन। प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान की जय। बोले बांके बिहारी लाल की जय। काल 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 को के फंदे क्यों डाले, काल काल कालकों के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे, ए मुरली वाले। जिंदा रहने के लिए तेरी कसम, जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात मेरे राम का भजन, एक मुलाकात मेरे राम का भजन। आगे जवानी बड़ी पिरानी वाल कल पछताएगा। चढ़ता सूरज धीरे धीरे चढ़ता ही रह जाएगा। जब तक सांसें चलेगी, पूजा करूं मैं राम, मर भी गया फिर भी तुझे करूंगा मैं याद। मर भी गया ऐ मेरे राम, करूंगा मैं याद। काल काल कालकों के फंदे क्यों डाले, काल काल कालकों के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले। काल काल कालकों के फंदे क्यों डाले, काल काल कालकों के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, मुरली वाले, मुरली वाले, मुरली वाले, मुरली वाले। ए रंगीन नैना तुम्हीं को बुलाऊं, ए रंगीन नैना तुम्हीं को बुलाऊं, ए मीठे बैना तुम्हीं को सुनाऊं, ए मीठे बैना तुम्हीं को सुनाऊं, ए रंगीन नैना तुम्हीं को सुनाऊं, ए रंगीन नैना तुम्हीं को सुनाऊं। हमारी नजर में नजर क्यों न डाले, हो, हमारी नजर में नजर क्यों न डाले, हमारी नजर में नजर क्यों न डाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले। काल काल कालकों के फंदे क्यों डाले, काल काल कालकों के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले। जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले। हमें जिंदा रहने दे ए मुरली वाले। बोले बांके बिहारी लाल की जय। आदरणीय मानस के संत वृंद संतों, माता मंदोदरी किहिन कि स्वामी भगवान शिव जेकर अहंकार हे, ब्रह्मा जेकर बुद्धि हे, मन जेकर चंद्रमा हे, चित जेकर भगवान विष्णु हे। मनुज बास सचराचर रूप राम। भगवान मनुष्य रूप में चराचर जगत में जतेक जो दृश्य हम देखत हन, संसार ह जतका बने हे, वो ईश्वर के प्रतिबिंब रूप हरे, ईश्वर के रूप हरे। ईश्वर संसार में हे और संसार ईश्वर में हे। ये सारी जोन हमन दृश्य देखत हन, चींटी से हाथी तक के, वनस्पति ल भी देखत हन, वो सब में ईश्वर के वास हे, पत्ता पत्ता में, डाली डाली में ईश्वर के वास हे। अइसना परमपिता परमात्मा हरे विश्वरूप। रघुवंश मणि करहु वचन विश्वासु, लोक कल्पना वेद कर अंग अंग प्रति जासु। वो भगवान हरे, एकर से दुश्मनी मत लो। रावण के भेजा म थोड़ा से बैठिस, ज्यादा नहीं, थोड़ा से बैठिस। रावण किहिस कि मंदोदरी, तोरो कहना ठीक हे, लेकिन सुन, ये रावण हे। फिर भी रावण कहे कि लेकिन सुन का, तें जेन सोचत हस कि ये विश्व के वो स्वरूप हरे, अउ ओमे जो ताकत हे, ओकर ताकत ल एक एक कन, एक एक कन, एक एक कन यहाँ संसार के चींटी से लेकर के हाथी तक प्राणी ल, सब ला ओकर बल ह मिले हे। ये बात ते बोलत हस, अउ लेकिन पूरा बल ओकर तीर में हवे, फिर भी वो मोला मार नहीं सके। अब बता, अतेक होए के बावजूद भी रावण अपने आप ला कहे कि वो मोला मार नहीं सके। अउ लक्ष्मण जी महाराज यदि मारना चाहे तो वो भी नहीं मार सके, अउ वहां के बानर सेना मन यदि मारना चाहे, वो मन भी मार नहीं सके। भला ब्रह्मा जी मोला कहि दे हे, ब्रह्मा जी से वरदान जब प्राप्त करिस लंकापति राजा रावण, त किहिस का, हम काहू के मारे नहीं मरे, मनुज बानर दुई जाति बारे। मनखे अउ बेंदरा के छोड़ हम काकरो हाथ में नहीं मरन, अइसे कहेंव। त ब्रह्मा जी महाराज की तथास्तु किहिस हे। वो डोकरा हो गे रिहिस, ओकर बुद्धि खराब हो गे रिहिस हे, एकर सेती वो तथास्तु कहि दे हे, लेकिन ओला समझ नहीं हे। मैं मरने वाला नहीं हूं मंदोदरी, ते घबरा मत। मार सकथे तो एके व्यक्ति हवे राम के दल में, किहिस। अब तुम ध्यान दो थोड़ा से, ये मा ना राम मार सके, ना लक्ष्मण मार सके, ना बानर भालू वहां जतके हे ते कोनो मार नहीं सके, एके व्यक्ति मोला मार सकथे। विचार में आइस, कोन ल किहिस होही रावण? माता मंदोदरी इसने चुप कटला दिस, अउ हाथ जोड़ के किहिस, स्वामी वो कोन हरे जे आप ला मार सकथे? तो रावण संकेत करिस काकर ऊपर? रावण संकेत करिस अपन भाई विभीषण के ऊपर। विभीषण यदि चाहे तो मोला मार सकथे। विभीषण के बदौलत और कोई शक्ति नहीं, कोई ताकत नहीं जो कि मोला मार सके। काबर विभीषण हा अब मोर जन्म ल जानत हे, मोर मरण ल जानत हे। मैं कब मरहूं, कहां मरहूं, कैसे मरहूं, ये सारी बूता, मोर अंतस के बात ल, अंतरात्मा के बात ल विभीषण जानत हे। अइसे मोर प्यारा भाई हरे। अउ सही बात हे, रावण के संदेश बहुत बढ़िया संदेश रहिस हे जनमानस के लिए। काबर एक शायर बोलिस का, वृक्ष कटने का कोई किस्सा न होता, यदि कुल्हाड़ी पे लकड़ी का हिस्सा न होता। कोनो पेड़ ह नहीं कटातिस यदि वो पेड़ के हिस्सा हो, टंगली के बेंट नहीं बनतिस त। काबर टंगली में औकात नहीं हे, औकात तो ओकर बेंट में हे, ओकर ढेठा में हे। लोहा को तो लोहा काटता है, क्योंकि लोहा उनके साथ होता है। अपनों को मारने में दुश्मन कामयाब नहीं होते, अपनों को मारने में दुश्मन कामयाब नहीं होते, अपनों को मारने में अपनों का ही हाथ होता है, अपनों का ही हाथ होता है। ते रावण ए बात ला बोले, माता मंदोदरी ले किहिस कि केवल विभीषण के सहयोग से राम मोला मार सकथे। और वास्तविक में रामचरित मानस में दर्शाइस गोस्वामी तुलसीदास जी महाराज जी कि विभीषण के सहयोग से भगवान राम रावण के वध करिस। अइसे बात नहीं कि रावण ला मार नहीं सके, अइसे वाली बात नहीं, पर ईश्वर कोनो ला अपन होके नहीं, बल्कि कुछ न कुछ बहाना करके लेथे। संसार में जतेक जीव हावे, कोनो न कोनो बहाना करके लिही, बहाना बताथे। त रावण ओइसने कहय, त बाबा, त अइसने गोठ बात हे। एक कथा ला इही करा, मतलब मोर वाणी ले विराम दहूँ, एक कन थोकिन अउ बोलहूँ का कि मैं अपन जीवन में, मतलब छोटे रेहेंव तब, मैं नवमी कक्ष में रेहेंव, तब महूँ ह राम बनत रेहेंव लीला में। राम बनत रेहेंव तो एके दिन बनों रावण मारे के बखत में, रावण मारे के बेरा में मैं बनों राम। त एक दिन रावण ला मार के, मतलब वास्तविक रावण नहीं, पैरा के बनाए रावण ला, साराबोंग में पैरा के बनाए रावण ला, पर उहिचे पढ़त रेहेंव, उहिचे रहेंव। त वो रावण ला मार के घर जब वापस आएंव, अउ उहिचे सुते रेहेंव मैं, वहाँ रहेंव त उहिचे सोए रेहेंव। नींद ह रुमझुम रुमझुम परत रहिस, ओतकी बखत रावण ह सिराना डहर आके खड़ा हो गे। अब सपना कहव या हकीकत कहव वो ह, लेकिन पूरा डिटेल हे वो ह। रावण आके सिराना डहर खड़ा हो गे, मोर आँखी खुल गे, रावण ला देखेंव अउ केहेंव, "लंकापति राजा रावण की जय हो।" अब बने का रेहेंव मैं राम, "लंकापति राजा रावण की जय हो," अइसे कथंव। त रावण कथे, "तिही ह तो राम बने रेहे का जी?" अइसे कथे। त मैं ओरिजिनल राम नहीं बने रेहेंव भाई, मैं हा, मतलब, बनाए गे रहिसे मोला, मैं राम बने रेहेंव, नहीं बने रेहेंव कि नहीं कहंव, मतलब रावण ला तिही मारे कथे। हाँ, हाँ, मैं मतलब ओरिजिनल रावण ला नहीं मारेंव, डराएंव ओला, मैं पैरा के बनाए रावण ला मारेंव। त वो का किहिस, "त डरत काबर हस? महूँ ओरिजिनल रावण नहीं हँव जी, पैरा के रावण ला मारे हस, उही रावण हरों।" अउ सुंदर एक बात बताइस मोला, रावण तत्व के बात बताइस, सुंदर एक बहुत बढ़िया बात किहिस का, एक बात ध्यान से रखबे, जब भी ते राम बनबे ना, वो बात मोला याद कर लेबे रावण मारे के पहिली किहिस। अउ रावण ह सुंदर एक मंत्र दिस, का किहिस, "भारत के लोगों को देखकर मुझे हंसी आते हैं, भारत के लोगों को देखकर मुझे हंसी आते हैं, नारी का सम्मान तो खुद कर नहीं सकते, नारी का सम्मान तो खुद कर नहीं सकते, और दशहरे के दिन मेरे पुतले जलाते हैं।" रावण, ओही करा ले महूँ ह राम बनना छोड़ देंव। वास्तविक में रावण के जोन एक, रावण एक अइसन पात्र हवे, जे पात्र ला भगवान राम ह एक अइसन दृश्य बनाए अपन सृष्टि में, कोई हम जइसे जनमानस ला, गोस्वामी तुलसीदास जी महाराज दर्शाइस कि हम जइसे जनमानस ला, जो हमर अपने आप में रावण तत्व हे, वो रावण तत्व ला समाप्त करे बर हर जगह स्वतंत्रता के, ये मतलब 1947 में गोहार परिस कि हमर देश आजाद हो गे। चिल्लइया मन तो चिल्लाते रहिन, मैं देखथंव त पहिली ले अउ असाद हो गे। ये भारत देश में स्वतंत्रता, जब हमर स्वतंत्रता दिवस हे अगस्त 15 के जब मनाएन हमन, तो हम हर नारी ला स्वतंत्रता के जीवन जीना हे। नारी के अपमान करे, नारी के सम्मान कर नहीं सके, नारी के ऊपर अत्याचार करे, वो रावण तत्व हे, वही रावण ला मिटाना हे। वास्तविकता रावण, वही रावण हरे। त माता मंदोदरी हर नारी ला एक नारी के रूप दे के अपन पति ला ये बात ला बताथे कि हर पुरुष बर एक झन नारी हे, हर पुरुष बर एक झन नारी हे, अउ हर नारी बर एक झन पुरुष हे। अपन अपन भाग में जो भी हे, ओकर मतलब आप जीवन में उपयोग करो, वो जीवन में आप सदुपयोग करो, दुरुपयोग नहीं, बल्कि एक पराय स्त्री के ऊपर, पराय बेटी के ऊपर, पराय बहन के ऊपर अब बुरी नजर से देखो, ये रावण है, इसी रावण को मारना है। अब रात बहुत हो गे हे, तेकर सेती वाणी लिख रहे, विराम दूहूँ और विसर्जन भी करना है। भैया रतिराम ठाकुर जी, भैया रतिराम ठाकुर जी 50 रुपया के सदस्य मन भेजे हे और बोले हे कि एक ठन जस गीत, जस गीत चलथे, कोनो झुपथो थोरे नहीं ना। राजनांदगांव जिला में एक ठन जस गीत, एक ठन जस गीत गइस देवरीदा में, एक ठन जस गीत गइस, चार झन झुपिन। त संचालक काय कथे, राजू भाई, ए मन ला उतारे बर अउ एक ठन गा, अइसे कथे। अउ एक अउ गाथे, त छे झन अउ होगे, 10 झन झुपिन। ओकर बाद कथे, ए मन ला उतारबे तब बनही, एकर उतारत ले तो सबो के सबो झुपे के चालू हो जाही। तेकर ले इही कर रहन, तुमन उतारो के बंद करेन। ओइसने विसर्जन मंच में बइठे रहन, अइसने होथे। त एकरे सेती पूछत रहेंव कि जस गीत चलही त चलाबो, अउ नहीं चलही तो कोई मतलब नहीं है, है नी? प्रेम से बोले भक्तवत्सल भगवान की जय।